चाहे तनोट राय है, चाहे तेमड़ा राय है, चाहे नागणी री राय है, चाहे करणी माता है, शक्ति रा नाम अनेक, शक्ति एक है। और कवि भक्त प्रार्थना करे और लिखे, बोलो नागणी राय की, बोलो जगदम्बा मैया की। एक करणी कुमखिया कालका, एक करणी कुमखिया कालका, और मैया आई अमरनाथ। आप पधारो झूल रे और मां सातू बेना सहा। करणी कुमखिया कालका आई अमरनाथ। आप पधारो झूल रे मां सातू बेना साथ। करणी, आवड़ जी, हिंगलाज माता, सब शक्ति रा अलग-अलग जगह माथे अलग-अलग अवतार होया है। तो आगे भक्त प्रार्थना करे और लिखे, एक लाल धजा प्रति उजला रे मां। एक लाल धजा प्रति उजला और मां बाजू जो बड़ा। मिहाई मोटे नखतरा, हे मिहाई मोटे नखतरा, और मां थाने करणी मां थाने मां कला। लाल धजा प्रद उजला र बाजू जव बड़ा। एक मिहाई मोटे नखतरा। मोटा नखत मतलब कोई भी आदमी हुवे, बीरी लोग कल्पना लिखे के बड़ो नखत बली है। तो शक्ति री अनंत लीला है। मिहाई मोटे नखतरा मां करणी थाने कला। तो आ चावली ओ भजन विशेष राठौड़ वंश कोई भी सिरदार है छत्री वंश में, मारी कुलदेवी है नागणेची माता। भाटी वंश कोई हुवे, मारी कुलदेवी आवड़ माता है। तो अलग-अलग शक्ति वरण रे लारे कोई वर माता अलग हुवे, कुल री माता अलग हुवे। तो नागणेची माता ने मनावे, जका ने प्रार्थना है कि चावली में और ई भजन में जरूर आनंद ले। ओ जिमिया गमक पधारो, ओ हिंगलाज। ओ देवी बेग पधारो, नागाणी री राय। आज मारे शुभ री घड़ी। ओ थे तो गमक पधारो, ओ थे तो रमता पधारो नागणी री राय। ओ थे तो बेगा पधारो कुलदेवी माता। आज मारे शुभ री घड़ी, आज मारे शुभ री घड़ी। अरे भवानी रे पाए सोवे, ओ बिछिया सो बाल। पगलिया भवानी रे पाए सोवे, बिछिया सो बाल। भवानी बिछिया सो बाल। हे भक्त मंडल री बीनती मां चरणा शीश निवा। भक्त मंडल री बीनती मां चरणा शीश निवा। भवानी चरणा शीश निवा। एक राम सिंह थाने एक राम सिंह थारी गावे। राम सिंह थारी गावे की, हे सुणजो बारंबार। आज म्हारे सुख री घड़ी, हे बेगा पधारो, हे रमता पधारो, हिंगलाज। आज म्हारे सुख री घड़ी, हे रमता पधारो, हे बेगा पधारो, मोटी माई। आज म्हारे सुख री घड़ी, हे रमता पधारो, हरी माई। आज म्हारे सुख री घड़ी। बोलो नगनेची मात की, बोलो करनल मात की। जय हो, जय हो।